चलो संगवारी हो, फाइनली पहुंच गेन अपन मन तीरथगढ़ जलप्रपात, है ना। अभी जाबो, पूरा नहाबो खोरबो अभी, है ना। पूरा चड्डा म हन सबो कोई, इही वजह से सुबह सुबह पहुंच गए संगवारी हो। देख सकते हो पूरा भीड़ लग गई यहाँ पे, गाड़ी के भीड़ होही वहाँ पे, है ना, नहाए के जगह। अब पहली बार जात हों, मैं देखे नहीं हूँ। यहाँ पे तैयार होत मस्त अजिया भजिया मन नाश्ता तैयार होत हे, नहा के आहूँ मस्त खाहूँ कहिके बनवात हे। पूरा होटल हे, होटल हे रे भाई, यहाँ दे पूरा। एवढा टिकट लगी यार। खजाना रखे संगवारी हो, पूरा लालच आ गया, गरम निकलत रे। तो संगवारी हो, देखे बर तैयार हो जाओ आप मन ह। देख सकते हो संगवारी, दूध के धारा बहात हे, पूरा साफ पानी लगत हे। मोला तो मजा आ गया अभी ले देख के। ओम भाई, कैसे लगत हे, कैसे महसूस होत हे? भाई जोरदार संगवारी हो। का हा? ते तो लागत तैसे वाला बात करथस। हाँ, ऐसे बोल ना। मौका मिली, विजिट जरूर करूँ। तो चलथन अभी नीचे संगवारी हो, गदगद गदगद उतरथन, फिर आप मन ला दिखाथन। अभी नीचे जाए लगी, बहुत नीचे हे, पीछे लगत मोला तो, आ हद दे खाई रद्दा हे, कोनो नहीं जाना हे, अपन ला ईद डान जाना हे। देख सकथन हल्का हल्का बारिश के कारण एकर धार जो है बढ़ते जाते, तो ओकर मजा अउ आने वाला है संगवारी हो। और देख सकते हो संगवारी हो, पानी ह चुचुआत हे डहन ले, ये देख पथरा ले निथरत कथे। ये प्यार में क्यों होता है ये हाथी घोड़ा पानी नंदलाल की। मेरी लोरी। ऐसे नहीं लगा तो पथरा गिर जाही, तैसे वहाँ ऊपर में अड़ जाते हैं, नहीं बाँचे कोनो आदमी ह। जब काई जाही ओकर ठाड़ा ह नहीं बाँचे। कनिहा म करे धन खोपा म कलगी, हाय, कनिहा म करे धन खोपा म कलगी। संझा होवत हे रानी आबे जल्दी रे हाय, आबे जल्दी रे हाय, आबे जल्दी। संझा होवत हे रानी आबे जल्दी रे हाय, आबे जल्दी रे हाय, आबे जल्दी। नजारा हे संगवारी हो, तो आप मन देखत हो ना मोबाइल से, आप मन यूट्यूब के माध्यम से, हकीकत में देखहू ना तो आप मन के दिल खुश हो जाही। यहाँ आज के आदमी ह नी नहाव कहिके, और आप देख सकते हो, एक बार साबुन लगा दे, तो आप मन एकर से अंदाज सकते हो कि किस प्रकार से माहौल जम जाते हैं। हाँ, एक बार ऐसे लगत हे कि दूध के पानी में नहात हो, है ना, वाकई में दूध हे संगवारी हो, सफेद सफेद दूध के धारा बहात हे पानी, वाइट वाइट। गाइस, मोर बहुत मजा आथे, नहाए जाए नहीं बात ये। बहुत ज्यादा, एकदम पहली बार आज मिले। तबे दिल खुश होए। तो चलथन आगे देखथन का हे ऊपर, है ना। अभी नीचे तो घूम डरेन हमन ह, ये डहान ला, है ना। अब ऊपर जाबो एक कोती बर, तो देखथन ऊपर में का हे। आप मन बने रहो लगातार, है ना। अभी मोला तो लगथे मंदिर हे। चल रे कांवरिया, शिव के नगरिया। खाटी संगवारी हो, खाटी नजारा हे यहाँ से। अभी पूरा जाबो, पूरा दिखाबो आप मन ला। पहले मैं कहात रहूँ, दर्शन कर लेन, तहन नहातेन कहात हँव। आधा नहा रहे। अच्छा, वैसने करबो। चलो जी, चलो नीचे चलो, चल खोम, खोम, खोम भाई। सांटी, सांटी कहस वो, ये नोनी सांटी, सांटी कहस वो। हस वो। किनवा किनवा का हस वो, ये नोनी किनवा किनवा का हस वो। पहुंची पहुंची का हस वो, ये नोनी पहुंची पहुंची का हस वो। सब आ तो चलो गा, एकदम खूबसूरत नजारा है। तुमन मिस करे तो मिस, मिस। नीचे भी ओकर से जबरदस्त। हाँ, हमन ऊपरे ले हेबे कहात रहेन, दिखात हों आप मन ला, पानी ऐसे जात है आगे, देख सकते हो आप मन। चलो, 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 जितना लुत्फ लेना है नीचे से लो, ऊपर से कुछ नहीं रखे। हैं? गड्ढे में है। जय बोलो बाबा। देखो संगवारी हो, कितना प्राचीन मंदिर है। जय माता दी। तो चलथन आगे, आगे मन तो उतर ही गए। यहाँ दे डबल वाटरफॉल, वो नीचे से और नीचे वाटरफॉल। आधे मन ला देखना हो तो कैसे चलत। बोहा ना भाई, देख बोहाय चक्कर में उड़ा मत बोहा जाबे सामने। बोहा, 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 बोहा। यहाँ बांगा बांगा करिया बांगा है, यहाँ बांगा बांगा करिया बांगा। मन मोर तोर मया सांगा रे, मन मोर तोर मया सांगा रे, सारे। ले जाए के रिहिस ओ दे, बनाए नहीं ओ दे, पूरा टूट गए ओ दे। तो संगवारी हो, आगे बढ़थन अपन, ऊपर चलथन। फिलहाल देख सकते हो संगवारी हो, इतना खाई है ना, नीचे और खाई है, ओकर नीचे और खाई है, है ना। और हमन अभी सेकंड में हन, मतलब ऊपर में हन, तीसरा नंबर। तो चलथन अभी ऊपर, भारी ऊपर है संगवारी हो। हालत खराब हो गई, चढ़ा तो उतरे के तो उतर गए सट सट। चढ़ा तो हालत खराब हो गई। मोला लगथे चित्रकूट जो गए रहे ना अपन मन ह, ओकर से तिगुना है, है ना, इतना ऊंचाई में है। हाँ। एक झरना के नीचे फिर दूसरा झरना, फिर दूसरा जगह तीसरा, ऐसे इस प्रकार से दोस्तों, तो वहाँ से उसके साथ आदमी मन नीचे तक गए हैं। यहाँ पे गिरे नहीं, पत्थर में दिखत हे। मन मोर तोर मया सांगा रे, मन मोर तोर मया सांगा रे, अरे दादा, सीढ़िया। कई वर्ष पहले के वही कथा देख सकते हैं, यहाँ पे स्ट्रक्चर भी बने हुए हैं। सुन ले वो संवरिया, तक दिन ना मांदर बाजे, सुन ले वो संवरिया। झूमर झूमर नाचबो गाबो, सुन ले गा मंदरिया। तक दिन ना मांदर बाजे। अभी तो आनंदमय, सुखमय, सुकूनदायक सफर अभी थमे नहीं है, तो आगे तक बने रहो, अउ मजा आने वाला है। समय का अभाव बिल्कुल भी नहीं है। काबर के आज भरपूर टाइम है। भरपूर टाइम है। काबर सुबह निकल गए हैं हमन ह। और जो लोकेशन में हमन ला टाइम से पहुंचना रहिस, वहाँ पहुंच भी गए हैं। हाँ। ड्राइवर भी तबाही है। हाँ। लेकर दबा के। हाँ। और यहाँ पे देख सकते हो पूरा माहौल बन गए है। और आदमी मन, लोगन मन और सकला गए हैं। हमन आए रहेन त कम रहिस हे, अभी ज्यादा हो गए हैं ना भैया मन। एकर ले ठार तो और लगिस मोला, ऊपर वाला, नीचे वाला। ऐसे लगा स्वर्ग के सीढ़ी चढ़त हे। जय बजरंग बली। मज्जा आ गे गा। वो बचे अच्छे संगवारी हो, वहाँ दे ऊपर तक जाना है अभी। चलो संगवारी हो, फाइनली अपन ऊपर पहुंच गए। कोन ला? काका कोलगेट। तीन गांव मांगत गांव में। का बारे? एक घांव डोंगरगढ़ में, एक घांव हरिश्चंद्रगढ़ में, एक घांव खेत में बेंदरा कुदात रहेंव त पीठ लगा ले दे रही। अउ ते के बार मारे बेंदरा ला? मैं एको घांव नहीं मारे। तेकरे कारण मारथे बे तोला। गाड़ी करा पहुंच गेन संगवारी हो, कपड़ा लत्ता चेंज करबो, काबर पूरा गिल्ला गिल्ला हे, हमन लेगे नहीं रहेन कपड़ा वपड़ा, तो यहीं पे आज के चेंज करबो करके, चेंज करबो, फिर मिलथन आप ला। कहाँ जाना है आगे आप मन देखत रहो फिर। मोर केस का सनसनानन साय, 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 साय। ये दे ले, अंदर खुसर आओगे भाई, आओगे जी। जय माता रानी। आजा, आजा। देख भाई, नहीं भाई, लेग लेके कल। पूरा बेंदरा संगवारी हो, वहाँ दे छीदी बीदी हो गई। हाँ, चल, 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 जान दे, हल्ला। ओ भाई, वो मत दौड़े मत। धर्मेश, शिकार करना मना है। कौन मारा थे? मैंने चला निकले, बाढ़ा तो इतनी, बाढ़ा तो इतनी, मोल समझ नहीं है। ओए बॉस, भगा गए। जय राम सेठ।